तो आजकल सोशल मीडिया रो जमानो और एड़ो भी समय कोई किसी के माथे सुखी है को, एक दूजे माथे हैंग दुनिया जले। तो बाप और बेटो कोई मेले गया, तो एक घोड़ो लेन आया। तो घोड़ो धके धके बेटो पाछे लार बाप के। तो दुनिया देख के घोड़ो खने दो पाला का सोरे माथे साड़। सोरे माथे साड़ियो, उनका मिनख कह बैठो, सोरो तो माथे साड़ियो है, बुढ़िया रे पालो टोली में। वो सोरो दूजो दूजो बाप साड़ी। तो कई कहे के नैनो टाबर है जो बाप रो, वो तो कई पालो पे डोकरो चढ़ियो माथे। पर डोकरो उतरी माथे, दो ही चढ़िया माथे, दो चढ़िया माथे कह री बापड़ो घोड़ो कितने पे, दो ही है देखो, माथे चढ़िया। हमें करनो की रे। ले परो चार पग बांध बांध उल्टो लटका परो ने खमेर माथे ऊंच लीधा, वो सोरे ऊंचे ऊंचे तारो बाप बेटे दो ऊंचा गांव रे में पड़िया का गांव रा आज देखो ताणी के एड़ा कोई काला देखिया। तो दुनिया अपने कई कर ले होनी, तो हिसाब आपने नी कह लागे वो बढ़िया काम। जितो भी कर ले हो, जितो भी दुनिया कहे के वो तो गलत है, वो इयो कियो ठीक है, तो ऐसा जमाना है।